बिहार में बहार है, नीतीश सरकार है, तो ई जे बहार है ओकरे परिणाम है कि अपने देख रहलथिन ई जे पुल गिर गेले है। ई पुल बहुत कमज़ोर देखे में अपने के लगौते कि बड़ा बेकार पुल है, लेकिन ना, ई पुल के बहुत सारा खासियत है। खासियत ई है कि ई पुल जे है 13 करोड़ के लागत से बन रहा है और एकरा में 6 साल से समय लग रहा है बने में, और अभी तक मात्र एकर 16 पाया बनले हल, ओकर पहले ही गिर भी गेले। तो ई निरंजना नदी, गया के निरंजना नदी पर ई पुल बनावल जा रहे हल, और पुल के शिलान्यास जो है भाजपा के पूर्व विधायक विनोद यादव के द्वारा कैल गेले हल। और एकरा में कितना बढ़िया क्वालिटी के जो है सामग्री यूज कैल गेले होती तो अपने सबके देखी से पता चल रहा है कि एक नंबर क्वालिटी के सामग्री यूज होले, जेकरा वजह से पुल जो है इतना मजबूत हलै कि बाढ़ के पानी अइला के बाद ही गिरले, सूखल में न गिरले, सूखलो में गिर सक हलै, लेकिन मजबूती एकर देखथिन कि पानी के कारण गिर गेले। तो एकरा में कंपनी के नेता विधायक के कोई दोष न है, दोष तो ई पुल के है कि पानी से गिर गेले। आ ओकरो से बड़का दोष जनता सबके है जे ऐसन ऐसन विधायक सबके कभी कभी हरा दे हथिन। देखिए, अब पूर्व विधायक होलथिन, अभी उनका जीतल रहे के चाह हले, तब ऐसन का एक दूगो आओ पुल के शिलान्यास होते हल। तो इसी तरह से जो है भ्रष्टाचार के बलि चढ़ते रहते पुल, कहियो निरंजना नदी में, कहियो गंगा नदी में और कहियो सरयू नदी में। तो जितना भी भारत के नदी है, बिहार के नदी है, ओकरा में हर रोज कोई पुल गिर जा है, कोई व्यक्ति डूब जा है, और इसी राष्ट्र के सामग्री के बर्बादी चलती रहा है। अपने सब देख रहा थी मगधी बेला, मगधी बेला के लाइक करथिन और सब्सक्राइब कर।